सबके प्रणाम बा। हमार परिचय है कि हम पूर्व सैनिक हैं। लिखे के थोड़ा कुछ सीमा पर रहकर भी लिखे के कुछ अभिलाषा रहे, आदमी लिखले बा। पहले हिंदी लिखत रहे, बाद में आदमी भोजपुरी से जुड़ल। आभार व्यक्त करता है चूंकि अधगर गगरी छलकत जागवे हाल हमार बा, माफ कर। एगो भ्रूण हत्या पर ई आवाज कोख में पलत बेटी के बा। बस कि रोई रोई बेटी गोरे कोख से दुहाई, हरे रोई रोई बेटी गोरे कोख से दुहाई, हमारा के जियते ऐसे मर जानी माई, हमारा के जियते ऐसे मर जानी माई। अरे बेटा के आग में हमके, बेटा के आग में हमके जार जानी माई, हमारा के जियते ऐसे मर जानी माई, हमारा के जियते ऐसे मर जानी माई। कि हमारे अपराध का हमरो दोष हो, हमारा जन्म पर लोगवा करे अफसोस हो, हमारे अपराध का हमरो दोष हो, हमारा जन्म पर लोगवा करे अफसोस हो। तो हम ही हाई लक्ष्मी दुर्गा बिसर जानी माई, हमारा के जियते ऐसे मर जानी माई, हमारा के जियते ऐसे मर जानी माई। तो का कहतिया कि केतना तू तीर्थ कैलू, अरे व्रत उपवास हो, तब जाके भइल हमार कोखिया में वास हो। केतना तू तीर्थ कैलू व्रत उपवास हो, तब जाके भइल हमार कोखिया में वास हो। तो भरल कोखिया के उजाड़ जानी माई, हमारा के जियते ऐसे मर जानी माई, हमारा के जियते ऐसे मर जानी माई। तो अंतिम बंदा सुनो कि तू हमार माई हो, हम तोहर चुना मुनिया, हमरो के देखे दाना माई तानी दुनिया। कि जंग स्वाभिमान के ऐसे हार जानी माई, हमारा के जियते ऐसे मर जानी माई, हमारा के जियते ऐसे मर जानी माई। धन्यवाद।